बेटा, मैं तो बहुत किमे देखती आऊँ सूं, पर या मजबूरी बेरा ना के के करवावे। अरे मर के मेरे तो दर्द हो रहा बेटा। तो माँ, मैं मार दूंगा। आए, इससे वो तो दर्द घणा हो रहा बेटा। तो माँ, पोछा मैं मार देंदा। अरे बेटा, वा टिकण भी दे तेरी सासू। आड़ै माखी बैठे सै, आड़ै रेत पड़्या सै। देखिए माँ, तो घणी लागी। रिया। के हो गया इब? शाम नै मेरे तै गुस्से गुस्से में किमे कही गई। मेरी माँ ना काढो घर तै। क्यों? जब तो तेरा कंट्रोल ना रहा बोलण पे, इब क्यों ना काढो? इसी तो कोई बात भी ना कही मैंने, जितना तुम गुस्सा करण लग रहे हो सारे। चल ठीक सै, राख लेंगे तेरी माँ नै, पर एक शर्त पे कि मेरे घर क्यां के आगै ना आज के बाद मुंह नहीं खोल दोगे, और जिस भी टाइम जिस काम की कही जा ना, वो उसे टाइम होणा चाहिए, चाहे किसा भी काम हो। ठीक। तेरे लिए कोनी या बात, दोनों माँ बेटा खातर है, दोनों अपने दिमाग में बाड़ लियो। तो उसकी उम्र तो देख यार, उसके काम करने की उम्र है के? मेरे पर करवा लो काम जितना करवाना। क्यों? खावै तो हमारे बराबर ही है, हम फेर भी दो टाइम खा के काम काढ ल्यां, पर उसनै पूरा पांच टाइम चाहिए खाण नै। किमे तो शर्म आली कहण देनी है। वो बूढ़ी लुगाई पांच बार खावैगी, आधी आधी रोटी खा ले दो बार, उसे में जोर पड़ गया तेरे। तन्नै अपनी माँ उरै राखणी है कि नहीं, पहले तो वा बता। बात तो तू किमे और लेके आया था अर हाँ कर दी, तो तेरी न्यारी ए बात निकल के आगी। चल ठीक है, कोनी कहंदा किमे। जा, कर ले काम। माँ। हाँ। माँ, एक बात कहूँ थी मैं तेरे तै, तू उस बुड्ढी नै घर तै ना काढ, छोड़ दे। क्यां ताईं? अच्छी रांद कट्टण लाग रही सै। माँ, रांद कट्टण की बात कोन्या। एक बात बता, इसा के खर्चा मांगै है? अर फेर तन्नै ना बेरा, इसका घणा मोह है अपणी माँ में। जब वा चली गई ना इस घर तै, तो यो कूण पकड़ते हांडेगा, काम भी ना करेगा, देखिए तू। यो के मतलब होया? अक यो आड़ै राखणा सै तो गैल की माँ भी राखणी पड़ेगी। तो माँ, कौन सी बड़ी बात है, जै रह लेगी तो? अर जितना वा खा है, उतना तो आपां बाहर कुत्त्यां नै भी गेर द्यां हां। कुत्त्यां नै गेरे ओड़ का तो धर्म हो सै, न्यू कहा करै, गध्या खाया खेत पाप ना पुन्न, वो तो खवाए का के धर्म लागेगा म्हारै? माँ, कुत्त्यां नै खुआया का धर्म लागै है ना, तो भूख्यां नै भी खुआया का धर्म लागै है। अर ये भूखे ही हैं। ठीक सै, तन्नै अपणे मन की करणी है, राख ले, पड़ी रहगी किसे कूण खोबर में। माँ, मन की कोन्या, ठीक कहूँ मैं, क्योंकि तन्नै ना बेरा, मैं जाणू हूँ उसनै। शुरू तै वो अपणी माँ, माँ, माँ के नाम के रट्टे लाई राख्या करता। बदल तू भी गई के मैं ब्याह होए पाछै? इसे माँ, मैं बदल गई? और म्हारे तै पहले तो उसके दुख सुख देखे सै। दुख सुख कोन्या, अपणा सुख देखूं मैं। ठीक सै, तू राजी सै ना? हाँ। अर मैं तेरा सुख देखूं सूं, अब तू राजी रही रहवै। बस तो माँ, के इसकी माँ इसके आगे रहेगी ना, तो यो राजी राजी काम करे जागा। ठीक है, न्यू सोच लेंगे घर में एक और नौकर सै। हाँ बस, अर वा बात सै माँ, एक दो काम तो करे ही है, नू तो सै नहीं खाट में पड़ी रह है। इतना काम करे सै, इतनी एक यारी बीमारी में गोली दवाइयां में रपिये लाग ज्या सै, तन्नै बेरा है। तीसरे दिन सिर नै बांध के बैठ जा सै, फिर तेरा सिर दुखे सै। बैठ जाए तो के डॉक्टर के पहुंचानी जरूरी है? दे दिया कर घर नै, हरे पत्ते की गोली पड़ी उनमें तै। मैं तो वा भी ना दूं, मेरी बस आ जा तै, पर वा बात सै, आगे तक काम भी तो लेणा सै इस पे। ठीक सै माँ, बस मैं न्यू ए कहूँ थी, घर तै ना काढिए, ना इब जिक्र करिए उसका आगे। अच्छा, कोना करते। यो चश्मा बनवा के ल्याई थी, अर बेरा ना इसमें तो दिखे भी घाट सै, फिर जाणा पड़ेगा डॉक्टर के। कित जा है? बस, के करूं? मेरा तो जब तै आई हूँ आड़ै कती जी नहीं लाग रहा। जी ना लाग रहा है, क्यों? और के, पूरा दिन अपणा न्यूए लिकड़ जा है, कदे ऊपर, कदे नीचे, कदे बाहर, कदे भीतर। तो और के करेगी फिर? इसतै तो अच्छा अपणा उड़ै ठीक थे। तो उड़ै तन्नै बेरा कोनी, मजबूरी होगी। मेरा तो आड़ै कती जी नहीं लाग रहा। या तो फिर कमरे में चाल और बात कर लेंगे, ना फिर आड़े बैठ जा, बता के बात सै। ना, आड़े बैठ जावें, नीचे नै तो के सारे बैठे हैं, बैठ जाओ। देख, तन्नै बेरा है, खुश मैं भी कोनी था, गाम में तै आड़ै हूँ, नौकरी लागी तो आणा पड़्या। या बात तो सही है जी, पर मैं भी के करूँ, पूरे दिन मन्नै यो घर खाण ना आवे है कती। जै या ही बात है ना, तो एक रास्ता है मेरे पे, अगर मान ले तो। के रास्ता है फिर? रास्ता यो है, तन्ने तो बेरा है, मेरी जॉब लाग गई, सवेरे जाऊँ 9 बजे और शाम नै आणा पड़े 6 बजे। तू एक काम कर ले, बढ़िया तो पढ़ रही तू भी, तू भी जॉब कर ले। जॉब? मन्ने जॉब करण की के जरूरत लाग रही है? अच्छा कमाण लाग रे, बढ़िया घर है, सब किमे बैठे नै मिले। अरे तो पागल, उस खातर थोड़ी कहूँ हूँ कि तू कमा के ल्याओगी, मन्ने ल्या के दे दे। मैं ज्यादा कहूँ हूँ, तेरा भी मन लग जाया करेगा और जाओगी, टाइम पास हो जाएगा। इसलिए कहूँ मैं तो। इब नू बताओ, जे मैं जॉब पे जाण लागी, तो इस घर नै कौन संभालेगा? अच्छा, ये दो नौकर रहे यार। नौकर? एक उसकी माँ और एक वो, फालतू ने खावा करें बैठ के, वे करेंगे घर का काम। या बात तो आप कति जमा ठीक कह रहे हो। अपणा जॉब कर ले, बढ़िया जॉब देख लूँगा तेरी, और छोड़ टेंशन। शाम नै कट्ठे आ जाया करांगे अपणे, और सवेरे कट्ठे चले जाया करांगे। ना, या बात तो आप ठीक कह रहे हो। बता फिर, कर लूँ बात? देख लो, जुकर आपने ठीक लगा। सही है, फालतू की टेंशन दूर हो जाएगी। हाँ, ठीक है, अपणे गेला चले जाया करेंगे, गेला आ जाया करेंगे। माइंड है ना, काम में लाग्या बाद याद ना आया करेगी। हाँ, हाँ, या तो बात ठीक कह रहे हो आप। तो ठीक है, मैं तेरी बात कर लूँगा। तेरी बात है कि बना ले, ठीक है? अच्छा। भूख लग रही है। बेटा कुलदीप। हाँ माँ। हाँ बेटा, कितना गातण धो करया, कितना काम कर लिया, कालजा कटै, भूख लाग रही सै। तो रोटी खा ले ना माँ रसोई में तै। बेटा, जब मैं रसोई में बड़गी ना, बगा के मारगी, तोड़ देगी मेरे बुढ़ापा में हाड गोडे। तू कह दे तो नू रोटी घाल देगी, उन्नै कह दे, मोनिका नै कह दे। बेटा, इन्नै रोटियां की कहण की जमा भी हिम्मत ना पड़दी। मैं कहूँ हूँ तो। हाँ, तू कह दे बेटा। मैं कहूँ। अर बाहर ले आइए दो रोटी। बाहर क्यों माँ, भीतर बैठ के खा लिए ना, गर्मी हो रही बाहर, दिखे कोनी? बेटा, आपां नै तो गर्मी, जाडा, बरसात, सारे मौसम एक बराबर हो रहे सैं। किम्मे कोनी मेरी माँ, तू टेंशन ना ले, माड़ा टाइम है, यो भी कट जाएगा अपणा, ठीक है? मैं रोटी ल्याऊँ तेरे हाथ घलवा के ना। ठीक सै बेटा, उसे दिन की बाट देखूं सूं, वो कद आओगा दिन, अक यो माड़ा दिन कट गया, हम भी हंसते खेलते रहांगे माँ बेटा। मोनिका, रोटी बन गई के? माँ नै भूख लाग रही थी। रोटी? माँ तै पूछ लूँ एक बार, दे दूंगी। मुआवजा थोड़ी देणा है मोनिका, तो माँ तै बूझेगी, मन्नै तो रोटियां ही कही है। देख, मेरे तै ज्यादा मुंह ना लागे, मेरे तै जितनी कही थी, मन्नै अपणा बणा दी है। इब बाकी माँ तै पूछ के बता दूंगी मैं। ठीक सै। माँ नै सारा काम कर दिया, कपड़े भी धो दिए, पोछा भी मार दिया। इब रोटियां कही थी, तो मन्नै रसोई में तै ले ले, तो नू बोल्या, तेरी माँ लड़ेगी। इब मैं लेण गया था रोटी मोनिका पै, नू कह तेरी माँ तै पूछ के दूंगी रोटी भी। हाँ, तो गलत के कह है? माँ ए तो बताओगी किस तै के खाण नै देणा है। हद होगी यार प्रिया, माँ की रोटियां खातर भी नोहरे काटने पड़ेंगे सब तै। हाँ, तो तन्नै नू बेरा है, महंगाई कितनी बढ़ रही है। इब अगर घर में पनीर बन गया, तो वो सब तै मिलेगा? पनीर की कौन कहे यार, किसने कही पनीर की? बात तो यही है, सवेरे सवेरे का नाश्ता सिर्फ म्हारे खातर बना है, थारे खातर नहीं। तो नाश्ते कौन कहे, 1 बज रहा, रोटियां कहूँ मैं तो, और पनीर की ना कहंदा कि मैं अचार, कोई मिर्च किम्मे दे दो, उसते खा ले मेरी माँ तो। तो रोटियां का भी मोनिका नै ना बेरा कि थारे ती के खाण नै देणा है, और माँ आके बताओगी। और मरो कोनी, 10-15 दिन के भूखे कोनी, रात नै खा के सोए होगे। अरे तो बूढ़ी है भी, जैसे सवेरे की लग रही, तू तो देख ले तू। तो खाट तै नीचे कोनी उतरा, तन्नै नाश्ता भी कर लिया। दो तीन काम करे हैं, सवेर की लाग रही है तो क्या हो गया? तन्नै कितने काम करे? अच्छा, इब तो अपनी माँ के बराबर मन्नै रखेगा। क्यों? तू लुगाई कोनी मेरी? देख, तन्नै बेरा है तेरी इस घर में के औकात है और मैं किस जगह पे हूँ, तो तू ये बात ना करया कर। या बात ना कर, मेरी के औकात है? तू न्यू कह तन्ने मेरी के औकात बना दी इस घर में ल्याके। चल कोई बात ना, या बात लगा ले, मैं तो ना कहती किमे भी। तन्ने तो बिना काम करे भूख लग जावे, नाश्ता चाहिए। और वो बेचारी सवेरे की लाग रही बूढ़ी। हाँ, क्योंकि हमने आदत पड़ रही है अच्छा खाणा पीणा, अच्छे तरीके ते रहणा, इन सब चीजां की हमने आदत है, थमने आदत कोनी। तो आदत तमने काम करने की क्यों ना पड़ी फिर? ये मेरे ते इतने सवाल करण की परमिशन किसने दे दी तेरे ते? बात करण की परमिशन? के कहना चाहो? जज लाग रही है तू? है तो लुगाई मेरी। या बात और है कि थमने फंसा लिया माड़े, मजबूर हो गए, कुछ कह ना सकते। इसका मतलब यो थोड़ी कुछ बोल ना सकते। इब तक तन्ने नू ही नहीं बेरा लाग्या है कि मैं जज हूँ, के हूँ, और अपनी लुगाई समझ के बैठा है ना, वा तू गलती कर रहा है। बस ठीक है, रिश्ते में जुड़ गई, इस तै आगे कुछ कोनी अपने बीच में। आराम तै घर का काम कर और आराम तै रोटी खा, बस। तो कम तै कम एक काम कर दे, मन्ने रोटी देने की टाल कर दियो, तो मेरी माँ ने तो दे दे। तू मेरे आगे ना ये आंसू ना टपकावे, इन तै कोई असर ना पड़े मेरे पे, समझ गया? या बात तन्ने बताने की जरूरत कोनी। जब मेरे आंसुआं का तेरे फर्क पड़ा ना, तो थारे घर में मेरी औकात कोनी हुआ। जब तन्ने बेरा है ढंग तै इस बात का, फिर क्यों रोया करे बात बात पे मेरे आगे? तेरे खातर कोनी रोंदा मैं, मेरी माँ खातर रोऊं हूँ। उसकी दुर्गति कर दी तुमने। जब अपनी माँ पे इतनी ए दया हो ना, अक वा भूखी मरा है, तो एक काम कर, टोकरा ले ले और बाहर चला जा, घर घर हांड ले, कोई तो दे देगा एक दो रोटी, ल्याके दे दी अपनी माँ तै। दिखा है ढंग भी, जो भी करवाओगे तुम मेरे पे, मांग के खाना पड़ेगा लास्ट में, और थारे ते भी खुआना पड़ेगा। थारे ते भी खुआना पड़ेगा। रोटी भी चोर के देनी पड़ेगी माँ तै। एक परांठा बच रहा है, सब्जी भी लको दी। ये मिर्चे ले चालूं। ले आया बेटा रोटी। रोटी कोनी कह सकते माँ इन्ने, इन्ने तो अब भीख कह सकां। सब्जी भी लको दी माँ, और कितना डूबेंगे? बेटा, जो अपने भाग में दुख लिख राखे सैं, वो तो काटने ही पड़ेंगे। तो माँ, सारी दुनिया के दुख अपने भाग में लिख दिए के भगवान ने? बेटा, जो विधाता ने लेख लिख दिए ना, वो तो सब ने भुगतने पड़े सैं। विधाता लेख तो लिखो, फिर तेरे सारे दुख मेरे हिस्से में लिख द्या। तेरे क्यों लिख दिए दुख? बेटा, तन्ने दुख होगा तो भी मेरे कराका लागेगा। माँ सूं, अर मन्ने होगा तो तन्ने नू लागेगा कि मेरी माँ क्यों दुखी सै। बस माँ, रो ना, रोटी खा। ये रोटी खाऊं, भीतरला भरया रहे, पर इस शरीर ने भाड़ा देना पड़े। जीना तो पड़ेगा ना माँ। बस बेटा। नू ना करा माँ। तन्ने खा ली? हाँ, मन्ने खा ली माँ। नू भी ना सोचा, जाड़ में, दांत में, कम से कम दलिया खिचड़ी दे दे। रोटी तो चोर चोर ल्याणी पड़े माँ, किसके दलिया खिचड़ी देंगे? जे बेरा पाटेगा ना, तो तन्ने मेरा किसा बखेड़ा खड़्या करेंगे, सारा काढ लेंगे खाया पिया। किमे कोनी बेरा पाटे, सुत्ते पड़े सारे। के जिंदगी बेटा अपनी। रो ना माँ, अपने दिन ठीक आवेंगे। के सोची थी, बेटा गाबरू हो गया, मन्ने कितना सुख होगा। कदे ना सोची थी कि या भी बनेगी। मैं खुद घणा जलील हो रहा हूँ अपनी नजरां में, और ना करा। भाई, मैं माँ तै नू समझाऊँ अक माँ, उनके इतनी भी पाछे ना पड़ी रहा कर। वे घर छोड़ के चले जांगे, फिर के करेगी? कित जावेंगे? ठिकाणा सै किते? अर गैल ना पड़ूंगी, अर तो काम ना करें वे। अर हमका खाण की आदत पड़ जाएगी। या बात तो ना कहे माँ, एक बार मुंह तै जो काम काढ़े, वो काम पूरा हो जाए तेरा। उन्नै बेरा सै, अड़े तै न्यारा ठिकाणा कित है उनका? यो भी माँ का बहम सै। या ए तो कहूँ, घणी परेशान करेंगी, चाहे उन्नै बेशक आखिरी में रेलवे स्टेशन पर रहना पड़े। भाई, हाँ। रेलवे स्टेशन पे क्यों रहेंगे? चाहे अगला की झोपड़ी हो, खुद का मकान तो सै। या ए तो मैं समझाऊँ, बढ़िया काम होण लाग रहा। इसा शीश महल कोन्या, बेरा सै। मकान होता तो आड़े ना पड़े आण के नै। धक्का मार के तो आवे जब भी ना जावें वे आड़े तै। लिकड़ जा माँ बहम यो तेरा, बढ़िया काम करण नै मिल रहे हैं। हाँ। मिल रहे सैं ना, इतने तो सुख भोग ल्यूं। और फिर बाद में हम दुख भोग ल्यां। क्यों, तमने के दुख सै? आगा आगा काम कर भाज भाज के, खेत में जाणा पड़ता ना, और किते जाणा पड़ता ना। या ना माने किसे की भी, रहण दे, माँ ने समझाण का कोई फायदा कोनी। ठीक सै, मैं के एकली आराम करूँ सूं, आराम तो सारे भुगतो सो। तो और जब ये चले भी गए तो तू न्यू सोचे माँ मैं काम करूंगी, तू करिए और तेरी बहू करेगी। अच्छा, तू न्यू ना सोचती, अक जै वो चल्या गया तो गेल्यां तन्नै भी जाणा पड़ेगा और काम तन्नै भी आगे जाके करणे पड़ेंगे। मन्ने क्यों जाणा पड़ेगा? हाँ, क्यों, क्या भाभी? क्यों, के बात प्रिया? मैं इस घर की मेंबर कोनी के? मेरी भी उनमें गिणती लगा दी? उनमें किन में? तेरे लोग और तेरी सासू में। सुन ले भाई इसकी बात, के बात है? वे घणे अच्छे लागें हैं। अच्छे लागण की कौन सी बात होगी है? और माँ, कह है न्यू ए या। तो बावली ए रहेगी। एक बात बताऊं, सारे के तेवर बदल रहे हैं, सारे के। देख, माँ नू कहूँ ना दुखी करूँ, और इसकी बात देख, सब तै न्यारी ए है। ले, मन्ने कौन सी न्यारी बात कह दी? इब सारे कहण लाग रहे थे, जब तो आपने ना देखी, मन्ने किमे न्यारी कह दी? मेरा कहने का मतलब यो है, उन्हें घणा दुखी मत करो, बस। कितने ना उन नाल में जोड़ते हम, घर के काम में तो करें सैं। मतलब दया ना आंदी माँ उन पे, मन्ने तो कै बार तो कह दी। आरती उतारण लग नुकसान भुगतना पड़ेगा। अर माँ, जब एक काम टेम पे करण लाग रहे हैं सारा, तो रोटी तो टेम पे दे ही सके। देण तो लाग रहे हैं, इब तू के चाहवे है, उनके खातर खीर चूरमा बना के देवांगे? माँ, खीर चूरमा की ना कहंदी, बकरा ना हलाल करण खातर पहले उसको खुआया जा है, ठीक है? ठीक सै, के मना कहती मैं ही। अर भाभी, अगर तो रोटी राटी मांगे ना, तो दे दिए रसोई में तै काढ़ के। ये जवाब ना दिए कि माँ आओगी, उस तै बूझूंगी, ये करूंगी। ठीक सै, मन्ने तो ज्यूकर कहेंगे, मैं न्यू कर लूंगी। तो मैं कहण तो लाग रही तेरे तै, और किसका जवाब सुणना चाहवे तू? के बात है, तन्ने घणी मेर आवै सै? भाई, इसमें मेर आली बात कौन सी है, नू बता। के घोल के प्या दिया इसा उनने? भैंस के आगे बीन बजाणी बेकार है, कोन्या समझ में आवे इनके। माँ, तेरे तै ही बहस कह रहा है। मतलब चुप नहीं पड़ी रहे, दोनों की जबान टूट रही सै, और तू तो कती ए बेशरम हो रहा है। माँ, इसमें मेरी क्या गलती है? तेरे बेटे ने घुमा फिरा के कही थी तेरे तै, मन्ने साफ साफ बता दी बस। सही है, दोनों बाहण भाइयां की एक बात रहवै सै। माँ, तन्ने बेरा कोनी, भिड़ाऊ सै एक नंबर की। मैं तो उन कुलदीप और की कहूँ था। किन कुलदीप और की? जो अपने घर ना पड़े हैं उनकी। पर समझाओ तो तू माने था। घणी चौधरी ना बण्या कर तू। ठीक है, इब रोले ने बंद भी कर दिया करो। वो क्यों तो कोनी पिस रे, आले पड़े हैं। तो जाई, जरूरी बात करां हां, बात बता दिए। घाम में गेर दे उनने, जब वे सूखेंगे वे। और कोनी के? पिसणा कर रखा। देख, समझ ना आंदी इसके। पीसणा भी तू ए करे है, करया था और। कुछ सुन दे रहा थोड़ा बहुत। तन्ने न्यू बेरा सै ना, बिना धोए ओड़ गेहूं हम खाया ना करें हैं। माँ, ये खा ले हैं, तो इन आदत पड़ रही है, इनने के बेरा। साफ सफाई तो क्यूकर कराया जा है। नहीं, नहीं, 15 दिन पहले में पीसणा करके ना धो के सुखा देवे। एन टाइम पे सारी बात याद आवै सै इनके। सुखाए तो थे, फिर मौसम तो खराब था ना कल। बहाने देख ले इसके कितने। मौसम खराब था तो तू कितना बाहर कोन जा रहा था? उरै ही था, उनने भीतर भी कर सका था। कितनी जगह पड़ी, आड़ै हवा चाले, आड़ै कर ले। पहले मैंने कही थी, जेठ के महीने में दो कट्टे पहले में कर कर धर दे ना, माननी कोन्या, अपनी चलानी। पीसणा तो या भी कर सके, पीसणा मन्ने थोड़ी आवे। तो इतनी जुबान क्यों लड़ाओ भाई? इन्हें रसोई के काम थोड़े हो जां सै। मन्ने पहले फुर्सत ना, भतेरे काम हो जाया करें, थोड़े काम ज्ञान तो तेरी माँ में है, अपनी माँ पे करवा फिर। के के करै माँ? झाड़ू, पोछा, बर्तन। छो सा उठे सै के मैं बेटा तेरे ते? छो की बात कोनी माँ, नू तो देखो उसका शरीर, उम्र देख उसकी, ए तो घसड़ नहीं क्या देख। बैठ के खुआ दो ना, फिर छो ना उठे। चार चार रोटी खा जा सै, इतनी खुराक तो मेरी भी कोन्या। जब ना देखता बूढ़ा शरीर हो। माँ, तेरा तो वजन बढ़ा है, जै मारी कम खावै है। मेरी माँ तो काम करे पूरे दिन, भूख लागे उसने। मेरी माँ के बारे में इतना फालतू नहीं बोल देगा, आई बात समझ में? और खा है तो अपने घर का खा है, थारे तै भी खुआण लाग रही है या तो, वो ना दिखता थमने? अच्छा, फिर मेरी माँ के बारे में सारे बोलने वाले सरकारी हवा? तेरे तै या बात कही गई है कि जाके मैगी नू घाम में गेर दे, तेरे तै वो काम ना हो रहा। मेरी बात सुन प्रिया, इसकी जुबान देख ले, कहते जुबान ना बंद करवा दिए ना, घर तै बाहर करवा दे। घर तै बाहर क्या था भाई, हाँ। जबानें काट देंगे। नहीं, घर के भीतर भी खा गए हम। कदे खेत में, कदे किधर, कदे सब्जी, अरे। कदे दूध, कदे सब्जी। फ्री का खावे है। आ फिर देख। फ्री का? और के? इतना काम करे, फिर 15,000 ले नौकर, फ्री का बताओ। 15,000 तो फालतू तो दोनों माँ बेटे गिट जाओ। गिटना बड़ा साइड में दो तुम, सूखे टिकड़ मिर्च दो। पर नौकर चुप रहा करे। इसने भी समझा ले कि मैं तेरे भाई ने नौकर कहने लाया था, गए। तेरे भी सुकून उठा के। नौकर तो नौकर नहीं कहेगा, तो और क्या कहेगा? राजा कुहा दूं, सिंहासन लगवा दूं रे। और मेरी सुन, घर जमाई नौकर होया करे, जिसकी खुद की औकात ना हो ना, वो किसी का घर जमाई बनया करे, ठीक है? हाँ, चल के। इब किसे कूण में बड़ के रोण ना लाग जिए, पहले वो काम निपटा लिए। रोण दे ने, कर्मा में लिख रहा है इसके। पकड़ भी दिखावा सही होता है। काट तो देवा इसके कड़े। मेरे ने कितो है इन्हें। या भी सिर पे खड़ी रहेगी। चाय बना ले, चाय का टाइम हो रहा है। ठीक सै, जाओ। अरे कुलदीप। कुलदीप, अरे बेटा कड़ै चला गया? क्या हो गया? क्यां तै रुक्के मारण लाग रही है न्यू? ए बेटी, मन्नै ठा दे, पड़ गई। मन्नै ठा दे, कित जा रहा है वो? मन्नै के बेरा। बाहर जा रहा होगा, आके ठा देगा। हे भगवान, कितना कष्ट लिख राख्या म्हारे शरीर में। के काले चाबे थे इनके। आए। माँ, क्या हो गया? के बात होगी माँ? अरे बेटा, पोछा मारूं थी, पड़ गई। तो फिर देखना था माँ, तन्नै बेरा यो फर्श कितना चिकना है, आराम चाल पड़ा तू। बेटा, मैं तो बहुत कुछ देखदी आऊं सूं, पर या मजबूरी मेरा के के करवावे। अरे मर गई, मेरे तो दर्द हो रहा बेटा। तो माँ, मैं मार दूंगा। आए, इससे वो तो दर्द घणा हो रहा बेटा। तो माँ, पोछा मैं मार देंदा। अरे बेटा, वा टिकण भी दे तेरी सासू। आड़ै माखी बैठे सै, आड़ै रेत पड़्या सै। देखिए, माँ तो घणी लागी। हाय। या सलवार भी पाट गई माँ। बेरा ना, के आग लग रही सी डोकरी में भी। माँ, वा उसकी माँ पड़ गई बाहर नै पोछा मारती मारती। देखिए, क्यूकर रोण लाग रही है। बड़न दे नै, आप उठ लेगी थोड़ी देर में। माँ, कोनी उठ्या जा रहा उस पै, मन्नै लागा हाथ पैर टूट गए और चल। मेन गेट का आगे पड़ी है। देखूं सूं के आग लाग गई। और? अरे म्हारे सर हो जा ना मर जा। ये बेटा, बहुत दर्द हो रहा है। चाल माँ भीतर। ये बिजली पड़ गई, खड़ी होकर काम कर ले, बतेरी एक्टिंग कर ली सै। किसी बात करे माँ, देखिए चोट लग रही माँ का मेरी, कर तू काम कर ले। कित? देखिए। बिजली पड़ गई, क्या हो रहा सै? अरे सलवार तो पाटी सै। गोडा सारा छुल गया। हाँ, तन्नै तो आख्या था एक्सरे कर दिए, बेरा पट गया, अक गोडे कै चोट लग रही सै। इब बहाना लेके पड़ गई, अब 4 दिन काम ना करना पड़ेगा। किसी बात कर रहे हैं माँ? चाल माँ, ये कौन समझ सके? इन्हें तो काम काम दिखागा पाछे। हाथ तो पकड़ ले चौधरी। खड़े हो ले। देख क्यूकर, हैं? डंग धर ले। आराम से मरती कोना। कोनी उठदा पा। भाई, नीचे हॉल में तो वो सोफा उरे धर ले नै। बैठ तो जाओ माड़ा सा, नीचे बैठना पड़ा है। थोड़ी देर छाया आ रही है, सब बना लिया, फिर काम आ जाएगा, फिर उठा। अरे, थोड़ी देर की छाया में भी सुकून मिला है। बारिश का टाइम सै, पिछवाड़ा में खराब हो जाएगा। इतना ज्ञान सै इसने? ना, मन्नै तो ज्ञान सै ही कोनी। खाया सै अर बताई खेली सै, और क्या जिम्मेवारी। उल्टी सीधी बात पाओगे, आड़ै सोफा लियाओ, मतलब इधर जड़ा बैठे आड़ै सोफा चाहिए, थोड़ी देर बैठ जा धरती में। माँ, बाबू आओगा के? कोनी आवे। एडमिशन चाल रहे कॉलेज में, संभालना भी तो पड़ेगा उड़े। आराम तै बता दे फिर या बात है। तन्नै बेरा ना, उड़ै जाए पीछे कान का जी ना करया करे। तो माँ, मौसम ही सा उड़ै का, देहरादून में तन्नै बेरा कोनी, बढ़िया ठंडी ठंडी हवा चाल, बारिश आई जा हमेशा, और बढ़िया खाण ने। के रे? यो के घर बार भी संभाल। डट माँ, मन्नै बेरा है, न्यू कह ले रुपये भेज दे, हॉस्पिटल में जा रहे हैं। हाँ माँ, नू कह माँ के पैर कै ज्यादा चोट आ रही है, टाइम लागेगा, एक्सरा करवाणा है, पट्टी वट्टी करवाणी है। ठीक सै, मैं करवा करूँगा, तक अजय तो करना है, सारा काम पड़्या सै, यो भी करणा है। सुणगी, काम पड़्या है सारा, ये तो काम करके गया हो। ठीक सै। ऑर्डर मारा उड़ै तै, बता। अरे बे एक काम करो, न ताड़ दे बुढ़िया नै आड़े तै, के मैं काम की ना रह रही, नाज नाज खाण की सै, अर खर्चा खर्चा रह गया। तो बस। सही कहा माँ, पहले तो काम तो करया करती, इब जरा काम के पोछा मारने बैठा तो आधा घंटा रास्ता में बैठेगी वा। सारे घर में ऊंसड़े बिठा देगी वा पड़ के न खाट में। माँ, के जरूरी है घर के भीतर राखणी, बाहर खाट घाल दियो। हाँ, रैली कढवा दे म्हारी, आते जाते न्यू कहेंगे, या कौन सै? कि मैं काम की तो ना रह रही वा। सही कहे माँ, मारो धक्के इसको भी। भाई, किसी बात कर रहा है तू? जै वा इस घर तै चली गई ना, तो फिर यो किसे काम का कोन्या रहेगा। उसके चक्कर में इसने आफत ना और राखो, हैं? तो इब क्या आफत है, नू बता? इब तो जो खाण नै देंगे, वो खावेगी। अच्छा, सेध देगी, दिखा दूंगा तन्ने। भाई, बाहर पड़ी रहेगी एक कूण में, किमे ना बिगड़े माँ। हाँ, बाहर सो जाइए। ना बंद है। ठीक सै, करनी तन्ने अपने मन की है, इब ताईं भी तेरी चलती आई सही घर में। तो माँ, के बुरा हो गया बता? सुख ए सुख पा रहे हो। ठीक सै, मैं भी तेरे आगे झुक ज्या सूं। माँ, कोई बात ना, बेटी है। बस तो माँ, आज तक मैं गलत होण दिया है के थारी गेल्यां? होण भी ना दिए, ये काम पाऊँ तेरे तो। हाँ, यही काम पाओगे। तो यो आ गया इस घर में ना, मैं दिखाऊं, गर्मी में भी उड़ै माटी में माटी होया पावे तू। रहण दे, नौकर आवैं हैं, के चक्कर में तू। कोई ना लगाया मैं नौकर, बाबू नै जाणू हूँ मैं। शुरू तै तो आपने जमींदारा करया, तेरे पै करवाओ और फिर क्यों, कमाणा तो तन्ने सै नहीं। छाप तो तेरे ऊपर लग ही गई। वैसे अपना फेर हो लिया कुत्ते बिल्ली की ढाळा। तो मैं क्यूकर घर की घालै हैं एक दूसरे तो माँ, तन्ने कोनी बेरा, सारे दिन हो रही है इनका बट्टे उसे। फिर वहाँ बदनामी तो लग ही रही अपने। फिर लोग खाण नै दे है के? सुणनी उनकी। ले। अच्छा, बाहर तो जाणा ही पड़े है और घर में बैठे रहां। अच्छा, या बात तो तन्ने बड़ी सोच ली। लोग तो नू भी कह हैं, बाबू की होटल में खाओ, ब्याह पाछे भी कमा के कोनी ल्यांदा। ए, फिर फालतू बोलण की जरूरत ना सै, अक्सर का दूसरे के घरां ना पड़े। या बात तो सुन। तो तेरा हक, तू खाण ला रही, दिक्कत के है? मैं किसी कहवै सै? एक नंबर की दल बदलू है माँ तू। एक मिनट में बेटा के बल बोल पड़ी। तू छोरी नै किसी कहवै फिर? बस, सारी बात तक एक बात, उसकी माँ कित कोन्या जा, पड़ी रहेगी उरे। घणी मेर नहीं आण लगी कुछ इसनै। उल्टी सीधी बात पाणी माँ इसकी। मेर के ले रही हूँ माँ इसमें? मेरा सच बताऊँ माँ, इसकी बातें समझ नहीं आ रही। उन तै या जलै सै, उनकी मेर करै सै, कदे किमे, कदे किमे। तू तो हमनै दल बदलू कहवै सै। हाँ, आप दल बदल है। माँ, तू तो कम तै कम समझ ले, मानू इसमें तो दिमाग कोनी, कोई फायदा कोनी इससे तो बात करने। ये तो ज्ञान का भंडार है, हैं? इसमें सारा दिमाग दे दिया भगवान ने। एक तो मेरा रिचार्ज कर दे, खत्म हो गया। इब तू भी रिचार्ज तै चलण लगी के? माँ, बहुते मजाक करे, अपनी ना कहती, इस फोन का जिक्र करूँ, इसका रिचार्ज खत्म हो गया। माँ नै सारा बेरा है, के तू समझावै है? ठीक सै, तू रिचार्ज कर दे मेरा। अनपढ़ है। कर दे भाई, नया नया दिमाग खाई जाएगी। इब्बे थोड़ी खत्म होया माँ, शाम नै होगा। मन्नै भी तो बेरा, मन्नै करा था पिछली बार। शाम नै कर दूंगा। माँ के आगे मन्नै करा था, रुपये गेर दिए थे जब की जब। ओहो, कित्ते? तेरा बटेऊ कमा के ल्यावै सै? हाँ, वो तेरा सुसरा धंधा पे जा रहा सै। म्हारा ही खावै अर हमनै गुर्रावै। माँ, उन तै कह दे किमे भी, मेरे तै कहने की जरूरत ना है। माँ, तू बावली हो रही है, तन्नू बेरा है, छठी थी ना, जब की जलोखड़ी है, समझी? ई ढाळ नखरे दिखावै जणू इनका लोग कमा के ल्यावै है। इनका लोग? क्यों, इसका भी कोई लोग सै के? ई का कही मन्नै, ई का लोग। बहरी होगी, बहरी। सिर में दर्द कर दिया। हाँ, सर में दर्द नहीं, कानां में दर्द हो रहा है। मैं काम भी कर लिया कर थोड़ा बहुत है। इतनी सासू के हो गया था, काम तो नहीं करना पड़ेगा, हम ना करें। जा सूं मैं तो। चल भाई। चक्कर भी आण लग गए मन्नै तो इस चोट तै। माँ, ये सब मेरी वजह तै होया। ना मैं इसतै ब्याह करूँगा, ना दिन देखने पड़ैं माँ। बेटा, के बेरा मेरे करम में नू ही लिख राखी हो। अक तू या लव मैरिज करे, अर मैं तेरे गैल आड़ै पिड़ूं। के बेरा के लिख राख्या है। इन्नै ना माँ, आंगलियां थोड़ी हिलांदी रहा कर, डॉक्टर ने कही थी। ठीक है, नहीं तो पैर ना जमा के हो जाएगा, थोड़ा हल्का हल्का हिलांदी रहा कर। बेटा, आंगली तो हला ली मैंने, पर मैं तो न्यू सोचूं सूं, यो भगवान के सोच रह्या सै म्हारे बारे में? न्यू ना सोचदा के, अक या बूढ़ी लुगाई बेचारी। बेटा, अपणा घर नै चाल ना तू। आपां उस कुटिया में देख कितने खुश थे। जाण तो कोनी देंदे माँ ये। मैं तो कहूँ था जब भी, देख्या नहीं, कोर्ट केस कर देंगे, पुलिस केस कर देंगे, दोनों ने भीतर भिजवा देंगे। के के इल्जाम लगावें थे। सही कही है बेटा किसे स्याणे ने, आपका तो आपका ही हो सै। कित्ते बैठो, कित्ते उठो, कित्ते लेटो, हर दूसरे के घर में पां टेकते भी डर लागे, भीतर ने बड़ा कना। बेटा, दुख पा लिए। भतेरे हो लिए तमाशे। अर तू आड़े बैठा रहेगा के, घर के काम कोना करने? काम तो करूँ बीच बीच में माँ, माँ का ध्यान रखना पड़ेगा ना, रोटी राटी, दवाई पानी सब देनी पड़े। या आड़े पावेगी, उठ के ना जावे, कदे न्यू सोचता हो या रेस में नाम लिखा लेगी वे। ना तो बात आऊँ माँ, कितना दर्द हो रहा है, देखिए बुढ़ापा, मन्ने बेरा मेरी माँ का। अच्छा, आड़े धोरे बैठे पीछे तू दर्द कम कर देगा इसका? चौधरण, कम तै कम दवाई गोली तो टेम पर दे दे सै। दवाई गोलियां का टाइम हो सै, न्यू ना होता तू इसके धोरे बैठा रहेगा। खड़े होकर काम कर ले। करूँ माँ। बेटा। आऊँ माँ थोड़ी देर में। एक गिलास पानी का ल्या दिए। ले आऊँ माँ। ल्या दे। हाड़ सूख जाएगा इसका। चौधरी, एक आधा बिस्कुट पड़्या हो तो दे दे। पड़्या होगा वो ही दूंगी। तू क्या सोचे सै? तेरे ती पैकिंग पाड़ के नहीं दूंगी। मैं तो वो ही खा लूंगी कि मैं मिर्च मसाले तो खाणे कोनी, छटपटा तो दर्द घणा हो रहा। चा गैल खा लूंगी, थोड़ी चा बना दे। जी तो न्यू कर रहा सै अक चटपटा खा लूं, पतंगा धर ले जीभ पे। मरण न हो रही सै, पर गुलछर्रे बिना जी नहीं डटता। गुलछर्रे कड़े मांगू सूं, पेट में भूख तो लग गई सै। काम की तो रही कोन्या, खाण खाण की रहेगी। शर्म नहीं आती, खाट पे पड़ के ठूसे जा दिन रात। चौधरी, किमे खाण पीण ना देणा सै तो कोई बात ना, कम तै कम ये चोल्हे तो ना मारे। मैं तो कितै ना तेरे तीर मारती, इतना दर्द हो रहा सै, अर तू चुपचाप क्यों ना पड़ी रहे? दर्द में तो चुपचाप कोनी पड़्या रहा जांदा, चीस लागे सै पैर में। हाँ, रुक्के मारेगी आड़े, माइक धर द्यूं धोरे। गली में आते जाते भी सुणे सै, ई टेटवे ने थोड़ा सा बंद रख्या कर। बंद ए कर राख्या सै हमने तो टेटवा। जिस दिन तेरी देहली पे पां टेक्या था, उस दिन तै चुपे तो सां, बोलदे तो कोनी किमे।